एक नंबर संघ सादर करतोय आपलं गीत. नमस्कार नमस्कार. पान नंबर 79 गीत क्रमांक 10 प्रस्तुत करत आहोत जननी जन्मभूमी. प्रस्तुत करत आहोत कृत्वा नवदृढ संकल्पम. अस्माकं भारतभूमिः सत्यमेव पुण्यभूमिः. पुण्यतो या नदीभिः हिमगिरिसदृशशृङ्खलाभिः. विविधसस्यैः भूषिता योगादिशास्त्राणां जननी. विविधतासु एकता धारयन्ति. आसेतु हिमाचलं भारतीयसभ्यतया ऐक्यं साधयन्ति. विश्वकुटुम्बस्य प्रीतिप्रेरणा अस्माकं भारतभूमिः.
तस्याः एतत् स्तवनगीतं सादरीकृत्यं तां प्रतिशब्दरूपान् नामाञ्जलिं समर्पयामि। लॉट क्रमांक 16 सादरीकुर्मः जयतु जननी पर्णक्रमाङ्कः 670। जयतु जननी जन्मभूमि पुण्यभुवनं
नमो नमः। वयम् 18 समूहाः वयं जय जय हे भगवती इति गीतं गायामः। पृष्ठक्रमाङ्क 87 87। सप्तदशपैकी राष्ट्रीय चेतना के स्वर इस पुस्तिका में से पृष्ठ क्रमांक 96 जयत्वियं वसुंधराय देशभक्ति पर गीतम अधुनाम वयम कायाम. This song is composed by our music teachers.
क्रमांक 20 आम्ही जयतु जननी जन्मभूमी पुण्यभुवनम भारतम हे संस्कृत गीत सादर करीत आहोत. नमस्कार. स्लॉट क्रमांक 20
आम्ही जयतु जननी जन्मभूमी पुण्यभुवनम भारतम हे संस्कृत गीत सादर करीत आहोत. या गीतामध्ये राग भैरव आणि दरबारी कानडा या 2 रागांचे मिश्रण केले आहे. हे गीत आमच्या शाळेतील संगीत शिक्षिका सौ प्राची नारकर यांनी संगीतबद्ध केले आहे. स्वर काळी 1 आम्हा विद्यार्थ्यांच्या मनात शास्त्रीय संगीताची रुची व परंपरा निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. गीत क्रमांक 7 पृष्ठ क्रमांक 76.
गीतं क्रमाङ्कं 13. देवी देहि नो बलं धैर्यवीरसम्बलं देवी देहि नो बलं धैर्यवीरसम्बलं राष्ट्रमानवर्धनाय पुण्यकर्मकौशलं राष्ट्रमानवर्धनाय पुण्यकर्मकौशलं पुण्यकर्मकौशलं चण्डमुण्डनाशिनी ब्रह्मशान्तिवर्षिणी चण्डमुण्डनाशिनी ब्रह्मशान्तिवर्षिणी तेजसात् जातनाश आसु दुःखयामिनी तेजसात् जातनाश आसु दुःखयामिनी भातु धर्मभास्करं सत्यशौर्यभास्वरं भातु धर्मभास्करं सत्यशौर्यभास्वरम् आर्यशक्तिपुष्टमस्तु भारतं निर्गलम् आर्यशक्तिपुष्टमस्तु भारतं निर्गलं भारतं निर्गलं देवी देहि नो बलं धैर्यवीरसम्बलं देवी देहि नो बलं धैर्यवीरसम्बलं राष्ट्रमानवर्धनाय पुण्यकर्मकौशलं राष्ट्रमानवर्धनाय पुण्यकर्मकौशलं पुण्यकर्मकौशलं साधुवृन्दपालिके विश्वधात्रिकालिके साधुवृन्दपालिके विश्वधात्रिकालिके दैत्यदर्पतापशापकालिके करालिके दैत्यदर्पतापशापकालिके करालिके रक्ष आर्य संस्कृतिं वर्ध आर्य संहतिं रक्ष आर्य संस्कृतिं वर्ध आर्य संहतिं वेदमन्त्रपुष्टमस्तु भारतं समुत्तुलं वेदमन्त्रपुष्टमस्तु भारतं समुत्तुलं भारतं समुत्तुलं देवी देहि नो बलं धैर्यवीरसम्बलं देवी देहि नो बलं धैर्यवीरसम्बलं राष्ट्रमानवर्धनाय पुण्यकर्मकौशलं राष्ट्रमानवर्धनाय पुण्यकर्मकौशलं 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 पुण्यकर्मकौशलम् कः त्रीणि अस्ति वयं पृष्ठक्रमाङ्कः 970 स्थितं गीतं कृत्वा नवदृढसङ्कल्पं सादरीकुर्मः प्रत्येकः भारतीयः स्वकर्तव्यं पूर्णं कुर्यात् नूतनं नवदृढसङ्कल्पं कुर्यात् इति आवाहनं कविना कृतमस्ति घटयामो
क्रमांक 9 गीतस्य शब्दाः सादरं समीहता सादरं समीहतां वन्दना विधीयतां सादरं समीहतां वन्दना विधीयतां श्रद्धया स्वमातृभूसमर्चना विधीयतां श्रद्धया स्वमातृभूसमर्चना विधीयतां सादरं समीहतां वन्दना विधीयतां सा नि द म द म ग म ग रे सा नि सा आपदो भवन्तु वा विद्युदोलसन्तु वा आयुधानि भूरिशोऽपि मस्तके पतन्तु वा मपद मग मगरे सनि स आपदो भवन्तु वा विद्युदोलसन्तु वा आयुधानि भूरिशोऽपि मस्तके पतन्तु वा धीरता दहीयता वीरता विधीयता धीरता दहीयता वीरता विधीयता निर्भयेन चेतसा
नमस्कार. आम्ही गट क्रमांक 6चे विद्यार्थी सादरम समीहताम हे गाणं सादर करीत आहोत. याची पृष्ठभूमी 78. क्रमांक 7 सादर करीत आहे गीत क्रमांक 9 78 पान क्रमांक सादरम समीयताम. Pa ma ga re pa ma ga
स्वमातृभूसमर्चना विधीयताम् गरे सारे ग म गरे ग म प म ग म प सा नी ध प सा रे ग म प आपदो भवन्तु वा विद्युतो लसन्तु वा आपदो भवन्तु वा विद्युतो लसन्तु वा आयुधानि भूरिशोऽपि मस्तके पतन्तु वा धीरदान हीरदां हीरदा विधीयतां निर्भयेन चेतसा पदं पुरो निधीयताम् गरे सारे ग म गरे ग म प म ग म प सा नी ध प सा रे ग म प प्राणदायिनी मुदा त्राणदायिनी सदा प्राणदायिनी मुदा त्राणदायिनी सदा इयं सुधा प्रदायिनी शक्तिमुक्तिभक्तिदा एतदीयवन्दने सेवनेऽभिनन्दने साभिमानमात्मनो जीवनं प्रदीयतां सादरं समीयतां वन्दना विधीयतां श्रद्धया स्वमातृभूसमर्चना विधीयतां श्रद्धया स्वमातृभूसमर्चना विधीयतां श्रद्धया श्रद्धया स्वमातृभूसमर्चना विधीयतां श्रद्धया स्वमातृभूसमर्चना विधीयताम् प्रगति पथान नहीं विचले प्रगति पथान नहीं विचले परम्परां सौ रक्षेम परम्परां सौ रक्षेम समुत्साहिनो निरुद्वेगिनो समुत्साहिनो निरुद्वेगिनो नित्यनिरन्तर गतिशीलाः नित्यनिरन्तर गतिशीलाः कृत्वा नवदृढसङ्कल्पम् कृत्वा नवदृढसङ्कल्पं वितरन्तो नवसन्देशं घटयामो नवसङ्घटनं रचयामो नवमितिहासं रचयामो नवमितिहासं
पुष्पभ्य गणक्रमांक 10 वरतां पुरतः मनसा सततं स्मरणीयम् इति संस्कृतगीतं गायति पृष्ठक्रमांक 81 पेज नंबर 81. सारे मद मरे आ रे मदनी पग हो गपनी सानी प आ नि सानी सारे सानी द धनी धनी सानी द प द प द नि द प म ग प म ग रे सा आ सा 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 ग ग रे रे सा सा नि नि ध नि सा ध नि सा ग म
शाळा क्रमांक 13 आपल्यासमोर प्रस्तुत करत आहेत राष्ट्रीय चेतना के स्वर ह्या पुस्तकामधील 97 पानावरील भारत वसुंधरा. जनहितकरणी भवनिधिधरणी संस्कृती परंपरा जनहितकरणी भवनिधिधरणी
अद्य वयं गीत क्रमांक 1 प्रस्तुत कर्तुम् इच्छामि। लॉट क्रमांक 19, गीत क्रमांक 18, पृष्ठ क्रमांक 27। गीत के बोल है जय जय हे भगवती सुर भारती।
संस्कृत गीत जयतु जननी जन्मभूमि पुण्य भुवनम भारतम पृष्ठ क्रमांक 76। जयतु जननी
सा पा प म ग रे सा नी मा प ग रे सा नी ध रे सा नी ध रे सा नी ध सा धरित्रीयं सर्वदाति सस्य सुफला शाश्वती रत्नगर्भा कामधेनु कल्पवल्ली भास्वती इन्द्रभूषा सिन्धुरशना शिखारिमणि शर्मला रम्यगङ्गा यमुनया सह महानर्मदा कर्मतपसां साधतीर्थं प्रकृतिविभवालङ्कृतं जयतु जननी जन्मभूमि पुण्यभुवनं भारतं जयतु जननी जन्मभूमि पुण्यभुवनं भारतं सा पा प म ग रे सा नी मा प ग रे सा नी ध रे सा नी ध रे सा नी ध सा आकुमारी विमर्येणो लभ्यते सा सभ्यता एकमातुः सुताः सर्वे भाति दिव्या भव्यता यत्र भाषा वेशभूषा रीतिचरणविविधता तथाप्येका या द्वितीया राजते जातीयता ऐक्यमैत्री साम्यसूत्रं परम्परया संहृतं जयतु जननी जन्मभूमि पुण्यभुवनं भारतं जयतु जननी जन्मभूमि पुण्यभुवनं भारतं विद्धित्ता किटतक गदिगन विद्धित्ता किटतक गदिगन विद्धित्ता किटतक गदिगन धा किटतक गदिगन धा किटतक गदिगन आत्मशिक्षा ब्रह्मदीक्षा ज्ञानदीपैरोज्ज्वलं योगभोगत्यागसेवा शान्तिसुगुणैः पुष्कलं योगभोगत्यागसेवा शान्तिसुगुणैः पुष्कलं यत्त्रिरङ्गं ध्वजं विदधत् वरिष्ठमाशं विजयते सार्वभौमं लोकतन्त्रं धर्मराष्ट्रं कीयते मानवानां प्रेमदीपं विबुधहृदये संकृतं जयतु जननी जन्मभूमि पुण्यभुवनं भारतं जयतु जननी जन्मभूमि पुण्यभुवनं भारतं जयतु जम्बूद्वीपमखिलं सुन्दरं धामामृतं जयतु जननी जन्मभूमि पुण्यभुवनं भारतं जयतु जननी जन्मभूमि पुण्यभुवनं भारतं पुण्यभुवनं भारतं पुण्यभुवनं